साल भर हो गया जी अपना, उसका भी माटी चढ़गी बैठी बैठी, उसके सिर तले गोडा दे बैठी। शिव जी पार्वती जावे थे और वो करवा चौथ का व्रत आने रहता, अगली एक दो दिन पहले जैसे, तो न्यू करवा चौथ का व्रत है गया, इब भी साल भर हो गया बैठी बैठी। शिव जी पार्वती जावे थे, शिव जी पार्वती जावे थे जी, उनकी पार्वती नहीं बोली, बोले, भोले प्यारे कौन रोवे है? बोली, इसकी सुन के चलांगे। बोला, छोड़ पार्वती, बोला, भोली, बोला, किस किस की सुने, बोला, दुनिया दुखी है। बोली, अच्छा। तो नहीं, बोली, इसकी तो सुन के चलांगे। पार्वती ने अपने इशारा कर दिया, उसकी विमान नीचे उतार दिया। नीचे उतरे शिव जी पार्वती, तो उसकी बात सुनी। उसकी बात सुनी जब बोली कि, बोली, तू ऐसे कैसे बैठी? बोली, मैं राजा की बेटी हूँ, लाडली थी, सात भाइयां की एक बेबे। न्यू बोली, मन्ने बेरा कोनी था, मन्ने व्रत रखा था। बोली, मन्ने चक्कर आ गए, चक्कर आ गए, जो भाइयां ने, न्यू बोले, चांद, किसी ने आग जला दी, किसी ने झाड़ा दिखा दिया। न्यू बोले, बेबे, चांद निकले आ, पानी दे दे। न्यू बोले, पानी दे के मैं रोटी खाने लगी। पहली बुरकी तोड़ी बाल आया, दूसरी तोड़ी माखी आई, तीसरी तोड़ी राजा के बेटा का बेरा आ गया। मन्ने तो 12 महीने हो गए उरे बैठी ने। अपने शिव जी तो बोली, बोली, भोले, बोली, इसकी तो सुननी पड़ेगी। बोली, दे दो, बोली, छींटा। उसका छींटा दे दिया, वो बैठा हो गया। बोला, बड़े सोए, बड़े सोए। बोला, बड़े के सोए? बोली, 12 महीने हो गए तने बैठने, मन्ने तो सिर तले गोडा दे बैठी ने। बोले, मेरे भी माटी चढ़गी। और बोले, तो मूर्छित पड़ा था, ऐसे ऐसे हुई। मैं बोले, अच्छा। अपने जाए कने शिव जी पार्वती अपने जान लगे, वो अपने घर आए गए। वो अपने घर आए गए, जो अपने वो बांदी का बोली उसकी सासू, जाए बांदी दिया, बोली, सदरोई में एक नून की जली तेल की पलती बार है। अपना वो जाके देखण लगी जे उसका, तो अपना वा तो सोलह श्रृंगार कर रही, बाणे काढण लग रही, पूड़े पोण लग रही। तो अपने वो बांदी बोली, बोली, जाई बोली, थारी बहू तो बोली बाणे काढण लग रही है, बोली, पूड़े बना रखे हैं। और बोली, वो तो सोलह श्रृंगार कर रही है, उसको तो सारी चीज़ां की रौनक लग रही है। न्यू बोली, ये बांदी झूठ बोले। न्यू बोली, ना चल के देख लो, मैं तो कोई झूठ बोलदी नहीं, आके देखा जे अपने बहू बोली, बोली, आए बेटी, बोली, के आण करे के बिनाण? बोली, ना आण करे, ना बिनाण करे। मैं तो शिव जी पार्वती जावे थे, शिव जी पार्वती ने मेरी कहानी सुनी, मेरी बात सुनी, मैंने सुनाई अपनी बीती। शिव जी पार्वती ने मेरी सुनी, न्यू बोली, इसी मेरी सुनी, इसी मेरी बोली, इसी सबकी बोली, कहने वाले का भी भला हो और सुनने वाले का भी भला हो। गणेश महाराज था, चुटकी में चावल ले रहा था, लुटिया में दूध ले रहा था, कोई मेरी खीर बना दो, कोई मेरी खीर बना दो। अपने वा न्यू बोली, एक बुढ़िया माई थी, वा न्यू बोली, के खीर बना दे, चुटकी में चावल ले रहा, लुटिया में दूध ले रहा। न्यू बोली, अच्छा। एक बार बुढ़िया माई बोली, बाबा, बोली, मैं बना दूंगी। न्यू बोला, ठीक है, बना देगी तो कढ़ाई पतीले मांग लिया। कढ़ाई पतीले मांग लिया, बुढ़िया खीर चढ़ा दी, खीर चढ़ा दी जे अपना न्यू बोला, उपना गया यार भरेगा। बोली, बाबा, कढ़ाई पतीले की जरूरत पड़ेगी? न्यू बोला, ना पड़ेगी। तो अपना वो दूध चढ़ा कर चावल गया तो खीर उफने गई, भरे गए, उफने गए, भरे गए। तो गणेश महाराज था, कार्तिक का महीना था, परीक्षा लेवे था। अपने आया गणेश महाराज, बोली, बाबा, भोग लगा ले। बोली, के मैंने तो लगा लिया। न्यू बोली, कद लगा लिया? बोला, जद तेरी बहू ने नहीं, बोला, खीर का थाला भर कर कुआड़ के पीछे बैठ के खा लिया। बोले, अच्छा। तो जब बुढ़िया माई बोले, गाम का न्योता दिया, गाम का न्योता दिया ही, गाम का न्योता देकर ने बुढ़िया ने बोले, कड़ा तो बुढ़िया भूखी मरे थी, कड़ा बुढ़िया गाम का न्योता देंदी, आंडा बेरे ने भूखे मारेगी करे जी। अपने न्यू बोली, अपने गणेश महाराज जी वो जीमणवार लग गई, जीमणवार लग गई, जे सब जीम के चले गए। बोले, मांग बुढ़िया माई के मांगे, मैं तेरे तो बड़ा प्रसन्न हूँ। न्यू बोली, मांगना मुंगना तो कुछ आंदा नहीं। बोली, बाबा तो तड़के नै जी। न्यू बोली, अच्छा। अपने बेटा तो पूछा जे, बेटा बोला, धन मांग ले। बहू तो पूछा जे, न्यू बोली, पोता मांग ले। मैं पड़ोसन तो पूछा जे, पड़ोसन न्यू बोली, पोता भी मांग ले। बोली, तो गणेश महाराज आओगा नी, कल नू कह दिए के चांदी का लोटा में पोता में दूध पींदा ने देखूं। न्यू बोली, तेरे आँख भी मिल जाएगी, पोता भी मिल जाएगा, और वो भी हो जाएगा, चांदी का कटोरा भी, धन भी हो जाएगा। बोली, अच्छा। आया गणेश महाराज, बोला, बुढ़िया, आज तो दूसरा दिन हो गया, मांग ले, के मांगेगी? बोली, गणेश महाराज जी, बोली, मांगना, बोली, बाबा, मन मांगना मुंगना तो किमें आंदा नहीं, फिर भी कहे तो चल मांग लियो, जिसा जिसने सिजाई हूँ। न्यू बोली, अच्छा। तो बोली, चांदी के कटोरे में, बोली, चांदी के कटोरे में पोता ने दूध पींदा ने देखूं। फिर बुढ़िया माई की आँख भी आएगी, चांदी का कटोरा भी हो गया, पोता भी हो गया। इसी बुढ़िया माई की बोली, इसी सबकी बोली, कहने वाला का भी भला और सुनने वाला का भी भला। वही गणेश महाराज, जिसा बुढ़िया माई पे बरसा, इसी सब पे बरसा। वो पति पे भी पूछती है, पति कहता है कि आँख, आँख मांग ले। जब ये आता है कि हाँ भाई, आंख भी हो जाएगी, पोता भी हो जाएगा, धन भी हो जाएगा। पड़ोसन हमेशा भूल जाते हो। हमने तो भाई मेरी माँ सुनी थी कि भाई पड़ोसन ने पूछे, पड़ोसन ने। पड़ोसन तो ये कहती है ना, फिर तीनों चीजें आ जाएगी। वो तीनों चीज कौन कौन कहता है? पति कहता है आंख, बेटा कहता है धन, बहू कहती है पोता। तो तीन चीज ऐसे हुई। हाँ। तो फिर पड़ोसन कहती है कि तीनों चीजें आ जाएंगी। अरे बात छोड़, इसमें कहानी में शुरू में यही नहीं बताया, वो बुढ़िया अंधी होती है। यार बंद कर दो कि नहीं, मैं बोला ही नहीं।